उहें रथे। बीमारी न होय। बीमारी हो गया का ना? वीडियो शुरू करे से पहले आप सब झन ला निवेदन है कि हमर यूट्यूब चैनल विनय राठिया ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर बजा देहू, ताकि आप मन ला हमर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिले। कैमरामैन फोकस करो। ये क्या है? ये है नारियल और टमाटर की चटनी। आज साउथ इंडियन डिश बन रहा है और इधर बन रहा है इनका इडली। वैसे इडली अलग लग रहा है होटल से, तो इसमें क्या अलग है बताओ? कलर। कलर क्यों अलग है? क्योंकि मैं सोडा डाली। सोडा से कलर नहीं रहता है? हाँ। कलर नहीं डाले हो उसमें? नहीं। अच्छा। और हमारा इससे सॉफ्ट बनता है। हाँ। हमारा उड़द, हाँ। वो छिलका वाला है। छिलका वाला उड़द की वजह से ये दिख रहा है ना? बनाते हैं ना, वो बिना छिलका वाला। छिलका वाला में क्या है, ये थोड़ा सा दाना दिखता है, देखो ब्लैक ब्लैक वाला है ना? हाँ, छिलका का। ये देखो, पानी अटा गया ना पूरा। अरे, कैसे बना रहे हो जो? ये देखो, आज स्पेशल नाश्ता, सोडा वाला इडली, सोडा वाला इडली। अफसोस। और ये? नारियल, टमाटर, लहसुन, मिर्ची, अदरक की चटनी। चटनी मस्त दिखत है। विथ सरसों एंड मिर्ची एंड कड़ी पत्ता का तड़का। Hello everybody, good morning. तो आज हमन आए हन पोई भाजी तोड़े बर। हेलो बडी, बडी, बडी। ये बताओ, एला काबर खाथे, पोई भाजी में का रथे? इससे खून बढ़ता है। एमा ना खून बढ़ाए के हर तरीका यूज करके देखत हे, मतलब। खून बढ़थे। कहाँ जात हस? धान लुए। धान लुए? ले जा तोर बोहरी अलग। नहीं तो सुंघार दे चुके। एला, सुंघार खा। ये तो नहीं खात बड़खा माता। खाही के। तोर सुंघार। तोर सुंघार। तो ओकर फर ला नहीं खाए, ओला मिले देते भले होतिस। एकर पोई के फर ला। ए दे। एला कबे त नार लगन चिरमाट के। नार ला बिरान खाली मनते ले। नार ला। ओहर कहिते थोड़ा सा फूल। फूल जो नहीं। ओहला बंद खात। बंद थे। बंद थे। कोमल कोमल पत्ती को तोड़ना है वैसे। कोमल कोमल, कोमल कोमल, कोमल कोमल। ये देखो कोमल कोमल पत्ती। ये बताओ कौन कौन जानथे पोई वाला? ये पोई के जो रंग दिखत हे ना, देखो ये दे, जेकर बीजा ला हमन ओ करथन गा, मतलब रंगोली बनाथे ना हाथ में, हाथ में मेहंदी लगाथे। हाथ में मेहंदी लगाथे। कसे से निकले मोर फोन हे दे। एला लगाए ले में रस निकलथे। बाकी में पत्ता तोड़ तोड़ के ना सब्जी बनाए बर, देखो। एक मंडे मतलब पोई सब्जी खुआ सकते हैं, मतलब पोई है, सब्जी होथे पोई। कभी नहीं खाए। खाए होगा। खाए तो हो, खाए रहूंगा। तो एला पूरा ओ एक ढेंटा संग रांध खाए नहीं बनतिस का? ये देखो तो पतला पतला कोमल कोमल। ना मोटे। बता ना। चलो, चलो तो जल्दी। एक करेला पाना में डाल दो, मिक्स। डाल सकते हैं। डाल। करेला पान डालते हैं, करेला भी डालते हैं। ये फोकस ही खराब है इस फोन का, समझ में नहीं आता। देखो, अतेक लगे कर डारे तो फोकस नहीं, दूर करत हूँ। अतना फोकस सेट है, अतना फोकस नहीं कर पाते, हद तेरा चूना पड़थे। ये बाकी करेला पाने है, उहें रथे, बीमारी नहीं होय। बीमारी हो गया का ना? ए, देख, कभू देख नहीं है तो कला। ए, देखो ना, बड़का मामा वाला भी टोरत है, का कथे हैं, फर, ओ, फूल ला। ए, देखो, बड़का। धरे, धरे के। इसने जो तोरो। ए, देखो, एकर फूल ला भी। वो रांधेंगे। रांधेंगे। अउ डोहरा ला भी की ला? डोहरा ला। देखे, ए ना पानी से पान ला टोरत है। तब ना गे। बता ना गे। वो छोटे फर ला ना। एक में रहूंगे। एमा। हाँ। लगे, काई काई ला मिलाबे नहीं। पताल में ना दे। पताल। ए, मैं धान लुए जात हूँ। जा, जा, जा। सीखे राखे तो रिचला बते दूँ ला। ए देखो, ए देखो, ए देखो ना मैडम, देखो। दो। अब मुँह इसने तोड़ूँ फूल में। हाँ, फूल मन ला भी तोड़ो। हाओ। काला? करेला पान ला भी ने, लेकिन करू मीठा, करू मीठा लागे जता। बाकी, बाकी मिला ले नहीं। ता। हाँ, करेला मोला करू नहीं खुआ। हाँ, ता सिंपल तोड़ो। भाजी। देखो, एला कथन बीमारी हे, लेकिन डिजाइन हे, बोलत हे कि पन्ना में, पत्ता में डिजाइन हे। ये डिजाइन हे। पान इसनेच रथे, कोई बीमारी नहीं है इसमें। ओ। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।